प्रयाग क्वीन। भैया से नाराज। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। संगवारी हो, अभी मैं थोकिन जल्दी जल्दी में हूँ और एकदम जल्दी जल्दी में वीडियो के शुरुआत करत हूँ, काबर कि देखो मोर हाथ में का है। मैं अभी जात हूँ कॉलेज, मोर सहेली आवत है तो ओकरे अगोरा करत हूँ मैं। हाँ, एकरा खड़े हूँ तो अभी तैयार होके जात हूँ कॉलेज। ये देखो मैं तैयार हो गई हूँ। और चाची, भाभी, माँ मन सब कोई किहिस आज एकदम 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 अच्छा दिखत हस कि। तो आप मन बताओ जल्दी से कि का मैं अच्छा दिखत हूँ कि नहीं, तेला कमेंट में करके बताओ, ठीक है। और त ओदे आगे मोर सहेली लगथे, तो जाहूँ, काबर जात हूँ तहू ल बताहूँ, ऊँचे जाके बताहूँ कॉलेज। अब संगवारी हो, टाइम टेबल इतना गड़बड़ होत नहीं, नो कथे कि अभी अप्रैल में होही, तो कथे कि मई में होही, कब होही? बीकॉम फाइनल ईयर में हूँ मैं, हाँ। तो आप मन जल्दी जल्दी कमेंट करके बताओ कि अगर कोई ला पता है टाइम टेबल कब होही परीक्षा, तो जल्दी से बताओ संगवारी हो, काबर कि मैं बहुत कंफ्यूज हूँ कि पेपर कब होही, काबर कि मोला जाना है शादी में, और एकरे चक्कर में मैं जा नहीं पाहूँ लगत है। आज कॉलेज में अब्बड़ भीड़ है, दिखाऊं? ये देखो, देखो इतना सारा गाड़ी मोटर शोरूम में। सर सीट देबर बुलाए है कॉलेज में, इतना घाम है, तपस्या करे बर बुलाए है, हाथी खोपचा में देवत है एकदम कोंटा में। दिखात हो आप, आंसर सीट झोंक डले हन। वीडियो में? हाँ, ये आंसर सीट मिल गए है। अब एमे लिखबो गदबिद गदबिद, पेपर देख देख के नहीं लिखन, हमन ला याद है, हमन ला सब पढ़ डरे हन। हाँ, मन तो टॉप करी। ऑफलाइन होए रहतिस पेपर तभो दिलाए बर तैयार रहे हैं। हाँ। पता नहीं कौन कौन ऑनलाइन करवा दिस। तो ठीक है, थोड़ा देर बाद मिलता है आप मन ला। घाम के मारे रुकन नहीं भात, तभी हमन तुरंत जात हन घर कॉलेज से, नहीं रुकत हन। त सहेली मन से इतना दिन बाद मिले, तभो ले घाम के देखे रुके के मन नहीं करत है ना दीक्षा। भैया से नाराज। तो काबर न, कैसे करेस भाभी ले तो? क्या? कैसे एक घाव? गए भैया, आ भैया। फिर माँ सेवा है, अपन सुन सकत हो, आवाज आत होही। हमन हरन धीवर तारक यानी कि ढीमर सगा। तो ढीमरा मन के हे का होथे चिन्ह? मछरी। ढीमरा मन मछरी खाथे ना, तो वो मछरी के रिलेटेड एक ठन चीज दिखात हो, ढीमरा स्पेशल। ये देखो, एमे का छपे? मछरी। अब ये कोई मछरी कागज नो, ये हरे शादी कार्ड। मैं देखे हो ना, चकचका गे रहे हो, ये का दादा, एमे नाम लिखा है इसे कि के, ये दे मछली बने है। अउ ए हरे में एती पूरा शादी के ही लिखा है, तो ए हरे शादी कार्ड। तो ए ढीमरा स्पेशल शादी कार्ड कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। ढीमरा स्पेशल शादी कार्ड मैं पहली बार देखे हूँ इसने। बबा करा, मंदिर में बबा करा केला मांगे हन रे, अउ अंगूर घलो दे रिस, लेकिन अंगूर खट्टा है। चुल्ली ह लुका गे, शर्मावत हे। कैसे पूजा? बबा करा इसने प्रसाद मांग मांग के खाते थे ना, हमन तो हलवा पूड़ी घलो। देखो रुद्राक्ष कैसे करे जब हमन मंत्र पाठ करबो। देख, अभी ओकर शकल में देखा पहले कैसे करत हे। हाँ, बैठा, अब देखिए। ॐ अन्नपते अन्नस्य नो देह्यन्नमीवस्य शुष्मिणः प्रप्रदातारन्तारिष ऊर्जं नो धेहि द्विपदे चतुष्पदे। ॐ मोघमन्नं विन्दते अप्रचेताः सत्यं ब्रवीमि वद इत्सतस्य। नार्यमणं पुष्यति नः सखा अयं केवलाघो भवति केवलादि। ॐ शांति शांति शांतिः। संगवारी हो, माँ मन ले ना कुछ पूछबे ना, त कब्बू सीधा बरोबर सही जवाब नहीं दे, हमेशा टेरगा जवाब दी। जैसे जस्ट लाइक, माँ खाना खाए बर कदे कर बैठो, त सड़क में बैठ जन जा, ऐसे कही। और पूछूं आज कौन सा कपड़ा पहनन, त मोर लुगरा ल पहिन लेन जा, ऐसे कही। त अभी मोर कपड़ा मन ल घिरियात हे उदाद, अरे का करनी कहात, मैं का बताऊँ, देखात हव आप मन ला। तो अतका कन कपड़ा हो गए हे, देखबे मंगइया मन ल दुहूँ कथे, अउ का कथे, मैं कदे कपड़ा ल पहिनो, कदे कपड़ा ल नहीं पहिनो, ऐसे सोचे में ना, तैयार हो ज्यादा कदे कपड़ा ल पहिनो, ये सोचे में ना मोर टाइम निकल जथे। त ओकरे से कहाथे, भाई दू जोड़ी बस रखूँ, तान तें नी सोचस कहिके, त सबो कपड़ा ल फेंकूँ के निकाल दे रहे, आप मन ल दिखा। यही से कि 20 ठन से ज्यादा कपड़ा निकाल दूहूँ। अउ 20 ठन से, हाँ, टॉप बस ल 20 ठो अगर टॉप निकाल दूहूँ, त का नाम लेबे कइसे भाई? ऐसे कम कपड़ा होही, टॉप होही, तब हाँ, मतलब टॉप बस, सिर्फ टॉप बस ऊपर के अगर 20 से कम होही ना, त वो मोर बर दू जोड़ी अउ कपड़ा लूहूँ कहिसे बे, हैं? त के ठन निकलिस हे टॉप? 19 निकले हे अभी, एक ठन कम हे अभी, 19 निकले हे ना संगवारी हो, मतलब अभी भी दू ठन टॉप ले के चांस हे। माँ, नहीं लगे, अपन मुंह कुबुले हे। अपन मुंह कुबुलिस हे कि 20 ठन टॉप निकलही, त नहीं ले, अउ 20 ठन टॉप नहीं निकलिस, 20 से कम होही त दू ठन टॉप लूहूँ केहे मोर बर, हैं। त अभी 19 ठन बस निकले हे टॉप, ठीक हे। देखो, एमन तो खैर दूसरा कपड़ा हे, टॉप करके 19 ठन बस निकले हे। कलर के टॉप के ठन हे, एक, दो, तीन, ये तो यूट्यूब वाला हे, तीन ठो बस हे। अउ कुर्ती दूसरा हे ना, अउ एमन तो दूसरा कलर के टॉप हे। जींस के ठन हे, एक, दो, तीन, अउ ओकर रखा हे काला, अउ एक ठन अउ तेकर करके चार ठन जींस। तो सिर्फ ये वाला अलमारी के, ए वाला अलमारी में अउ अब्बड़ कर रखा हे, अउ एक दू ठन मन तो ओ साइड रखा हे, अउ एक दू ठन धोवाए हे बे, अउ एक ठन पहिने छोड़ दे। तब अब दाई चिंता म कइसे नी पड़ही, अतका कन कपड़ा रही, अउ मैं अउ लेत जाहूँ त है नी। चाहत रहेन कि दीदी मन के शादी होही त फेर लहंगा लेबो, त चाची इतना जोर से खिसियाइस हे कि अतका कन कपड़ा हे पहिली ऑलरेडी से अलमारी म भरे हे, अउ लेत जात हो त पुराना कपड़ा कइसे, ओला पहिली कुछु करो तब नवा लूहू, ऐसे के खिसियावत रहिस साक्षी। मोर इही हाल हे, हमर दाई मन ह खाली कपड़ा लेवई बूता एकर मन के परेशान रथे। दाई मन के यहू एक ठन पीरा हे, का बताबे संगवारी हो। निकालत हे ना, हाथ अउ टॉप ने, हाँ, ओकर जोड़ी हरे, एक ठन अउ टॉप निकाल डरिस, खोज खोज के देखे, मतलब आज कुल मिला के मोला हराना छे, एक दू ठन कपड़ा ले देतिस एक्स्ट्रा, त काच हो जतिस, देख ना। बात बताहूँ धन तो आधा कपड़ा ला साक्षी कमरा में, ओकर अलमारी में टॉप मन ला छोड़ के आगे, नहीं ते कहतिस, यहाँ 25 ठन हे, 25 ठन टॉप मायने रखथे कहतिस। मोला खुद यकीन नहीं होत, देखो अतका ए वाला अलमारी के भी कपड़ा निकाले, अभी ऐसी फैले हे तेकर सेती, नहीं ते समझ नहीं आतिस, अउ मतलब ज़्यादा ही हे, ऐसी में समझ नहीं आत, कम हे वैसी लगत हे। अउ ए करा देख सकथो, अब तो मोला भी यकीन नहीं होत कि मोर कर अतका कन कपड़ा हे कहिके। दाई ला ना पूरा 1 घंटा हो गे कपड़ा घिरियावत, असकटा गे हे। 22-23 ठो टॉप निकल गे हे, अउ एक, ए रुक बे, गिनत हँ, साक्षी के पास मोर के ठो टॉप हे, साक्षी के पास दो ठो हे शायद, दो ठो टॉप हे ओकर पास मोर, तो 22, 23, 24, सोचो अब, अइसने में दाई तो गारी दिहीच ना। 24 नहीं, जैकेट अउ इनर करके हा 28 ठन गिन डरिस देखे। अब धीरे धीरे करके 50 ठन नहीं, 50 ठन तो हो नहीं सके, 50 ठन नहीं हे मोर करा। फेंक डरबो। मैं तो जाते रहथों, लेकिन भाभी सन आज पहली बार शॉपिंग करे बर जाथन, चूड़ी चाकी ले बर। तो चलो जाथन। एक लाइट फेर बुक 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 हो गया, अच्छा जगह अंजोर में जाके गोठियाहूँ आप मन से। का का ले हस भाभी? ओ दे, ले डरिस। अब घर जाथन हमन ह। त ठीक हे संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतके दूरिया रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर thank you.